कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदम् नमामि भक्तवत्सलम् कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदम् नमामि भक्तवत्सलम् श्याम सुंदरम भवाम्बुनाथ मंदरम प्रफुल्लकंजलोचनम मदादिदोष मोचनम प्रफुल्लकंजलोचनम मदादि दोषमोचनम् फलं बाहुविक्रमम् प्रभो अप्रमेय वैभवम् नमामि भक्तवत्सलम् निशङ्गचापसायकम् धरं त्रलोकनायकम् दिनेशवंशिमण्डनम् महेशचापखण्डनम् मुनीन्द्रसन्तरञ्जनम् सुरारिवृन्दभञ्जनम् मनोजवैरिवन्दितम् अजादिदेवसेवितम् विशुद्धबोधविग्रहम् समस्तदूषणापहम् नमामि ते भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदम् नमामि भक्तवत्सलम् नमामीन्द्रापतिं सुखाङ्करं सतां गतिं भजे सशक्ति सानुजं शचीपति प्रियानुजम् त्वदङ्घ्रिमूलये नरा भजन्ति हीनमत्सरा पतन्ति नो भवार्णवे वितर्कवीच संकुले विविक्ते वा
उदासीनः सदा भजन्ति मुक्तये मुदा निरस्य इन्द्रियादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकम् नमामि भक्तवत्सलम्। अद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभम् योगिना सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समं सुसेव्यमन्वहम् अनूपरूपभूपतिं नतो अहमविजापतिम् प्रसीद में नमामि ते पदाब्ज भक्ति देहि में पठन्ति ये स्तवम् इदं नरादरेण ते पदं व्रजन्ति नात्र संशयम् त्वदीय भक्ति संयुता त्वदीय भक्ति संयुता। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। प्यारी साध संगत, तव्हां सभिनी जो स्वागत आहे। अॼु रामनवमी आहे न रामनवमीअ जे पावन तिथ ते भगवान राम जो अवतरण थियो हो, उनखे रामनवमी चइबो आहे। वो ब्रह्म परमात्मा धर्म जी स्थापना जे लाइ, भगतन जी रक्षा जे लाइ, गौ ब्राह्मण संतन खे प्रसन्नता ॾियण लाइ साकार रूप में अॼु प्रगट थियो हो। उन रामनवमी जूं तव्हां सारी संगत खे लख लख वाधायूं, शुभकामनाऊं। वाधायूं जो अर्थ इहो ई आहे कि राम जो जन्म असांजे लाइ सुख जो मूल आहे, सत्य जो जीत जो ॾींहुं आहे। इहो अधर्म जे नाश जी शुरूआत थी हुई अॼोके ॾींहं ते। इहा ई शुभकामना, इहा ई प्रसन्नता आहे। रावण जा जो एॾा अत्याचार वधी विया हुआ त ऋषि मुनि ऐं भगत सज्जन लिखी लिखी करे, डिजी डिजी करे भक्ति पिया कनि। उन्हनि जे लाइ हीअ सुठो ॾींहुं आहे, वाधाईअ जो ॾींहुं आहे, शुभकामनाउनि जो ॾींहुं आहे। ऐं उन्हनि जे लाइ रुअण जो ॾींहुं आहे जेके रावण जा साथी आहिनि। उहे न मल्हाईंदव, ॾिसजो रामनवमी। रावण जी तारीफ़ करण वारा रामनवमी कोन मल्हाईंदा। त असांजे लाइ त ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे कि अॼु राम प्रगट थियो हो।
अॼु रामचरित मानस जी भी जयंती आ। तुलसीदास रामचरित मानस जो प्रकाशन अयोध्या में ही रामनवमी ते कयो हो। रामचरित मानस राम वांगुर ही कम करे रहियो आ। असांजे भीतर आसुरी वृत्तीअ खे नाश करे रहियो आ रामचरित मानस। त इन जो भी तव्हांखे शुभकामनाऊं। त हिन गंगाधाम दरबार में श्री रामनवमी उत्सव असां मनाए रहिया आहियूं ऐं कथा जो क्रम भी हली रहियो आ। जेका कथा शुरू कई आ पाण रामचरित मानस ते पार्ट 2 ॿियो दफ़ो शुरू कई आ। दिसंबर में शुरू थी हुई हीअ राम कथा। त उहो हिकु क्रम हलियो। उन क्रम में भी राम जनम ही आयो आ। मां छा कयां? त इहो भी संयोग इत्तेफाक आ। राम जनम उहो क्रम जो भी राम जनम आ। त उहो ही क्रम अचो खणूं, चौपायूं रामचरित मानस जूं ऐं सत्संग कयूं। दशरथ नाऊ राम सिया राम जय जय राम। राम सिया राम जय जय राम। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी हृदय भगत मत सारंग पानी। राम सिया राम जय जय राम। राम सिया राम जय जय राम। गोस्वामी तुलसीदास लिखे तो राम जो जन्म किथे थियो? अयोध्यापुरी आ हिकड़ी। सुठो नगर आ अयोध्या। सभिनी नगरन में सुंदर नगर अयोध्या। उन में भी रघुकुल हो। कुलन में भी रघुकुल सभिन खां श्रेष्ठ मञियो वियो आ। सूर्यवंशीय राजाऊं हुआ। रघुकुल में अनेक राजा थी विया आहिनि। राजा हरिश्चंद्र ऐं ॿिया भी। पर असांखे 4-5 नाला त याद हुजण खपनि रघुकुल जा। छो त कारकत जी कथा में भी जिक्र ईंदो आ। हिकु त राजा रघु याद रखूं। ॿियो राजा दिलीप जंहिं गाय जी सेवा कई। इहो गोपाष्टमी ते प्रसंग ईंदो आ। ॿियो याद रखूं दशरथ जे पीउ जो नालो अज, राजा अज। ईअं त अनेक थी विया आहिनि। भागीरथ, सगर, अंशुमान, असमंजस। पर ही एतिरा याद हुजनि। राम, उन जो पीउ दशरथ, उन जो पीउ अज, दिलीप, रघु। रघुअ सां रघुवंश थी वियो। उन रघुवंश में राजा दशरथ हो। उन राजा दशरथ जो वर्णन वेदन में भी आहे। वेद विदित ते दशरथ नाऊ। हाणे वेदन में कंहिंजो पर्टिकुलर नालो कोन्हे लिखियल। वेदन में कंहिंजो भी नालो न आहे। पर इहो आहे कि भगवान राम अनेक दफ़ा अवतार वरतो आहे त दशरथ जे घर में। त इन हिसाब सां दशरथ प्रसिद्ध नालो आहे। वो राजा दशरथ धर्म धुरंधर हो। माना धर्म के धारण करण वारो, धर्म के स्थापित करण वारो, गुण निधि ज्ञानी,
अनेक गुण उनमें हुआ। राजा दशरथ में प्रजा पालक, न्याय प्रिय, उन जे राज में अधर्म, हृदय में भगति हुई, हृदय भगत मत सारंग पानी। उन जी बुद्धि सदाई उन भगवान में हूंदी हुई जेको भगवान धनुष धारण करे वेठो आहे। पर इहो धनुष ऐं तीर अस्त्र शस्त्र धारण करण जो सिलसिलो त राम खां बि पहिरीं जो आहे। परशुराम जो धारण कंदो हो अस्त्र शस्त्र। तो स्वाभाविक राजा दशरथ के स्वाभाविक की प्रेम हो भगवान सां कि उहो भगवान हुजण खपे जंहिंजे हथन में धनुष बाण हुजे। यह सहज वृत्ति थींदी आहे, छो त पिछले जन्म में राजा दशरथ तपस्या कई हुई मनु रूप में, त भगवान उनखे जेको दर्शन ॾिनो वो धनुष बाण वारो ई रूप ॾेखारियो हो। त ईअं थींदो आहे असांखे सहज ई कंहिं में प्रवृत्ति थियण लॻंदी आहे, कंहिं भगवान जे कंहिं रूप में, छो त असांजे लाइ उहो रूप प्रिय आहे। त दशरथ खे भगवान जो उहो रूप प्रिय हो जंहिंमें उहो सारंग पाणी धनुष बाण झले बीठो आहे। उनखे राणी हुयूं अनेक, राजा खे अनेक। तुलसीदास एतिरो ई लिखियो आहे, कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हर पद कमल विनीत। राजा दशरथ खे घणियूं राणियूं हुयूं, इन में अलग अलग वर्णन थो अचे। किथे आयो आहे 700 राणियूं राजा के, किथे 350, किथे 3, कौशल्या, कैकई ऐं सुमित्रा। तव्हां चओ यार एॾियूं राणियूं ठीकु न आहिनि, त 3 त रखणियूं पवंदियूं घटि में घटि, तॾहिं कथा अॻिते वधंदी। 3 त रखणियूं पवंदियूं, तव्हांखे आपत्ति हुजे त छा कयूं। अॻे राजा शादियूं कंदा हुआ ऐं राणियुनि जा बि प्रकार हूंदा हुआ। हिक राणी उहा जंहिंसां विधिवत शादी कई राजा, ॿी वरी उहा राणी जंहिंसां सेकंड शादी कई। पहिरीं राणीअ जे हूंदे राजा जी हिक राणी आहे पटराणी, उन खां पोइ बि का तैयार थिए शादी करण लाइ उनखे सेकंड राणी, सेकंड दर्जो। 3 वरी हूंदी हुई बिना शादीअ जे राजा सां गॾु रहे। 4 वरी हूंदी हुई दासी भाव सां, कि उहा दासी आहे केवल। त 4 प्रकारनि जूं राणियूं हूंदियूं हुयूं। त राजा खे हाणे अलाए 700 हुयूं, अलाए 350 हुयूं, 3 त घटि में घटि हुयूं, 3 खां वधीक ई हुयूं। छो त लिखे थो तुलसीदास, कौशल्या आदि, कौशल्या आदि नारी, उहे सभु उन्हनि जो आचरण सुठो हो। अलग अलग इन्हनि जा पेका भी अलग अलग, को कौशल देश जी, का कैकई देश जी, का मगध जी, सुमित्रा मगध देश जी। त सुठो आचरण हो स्त्रियुनि जो पतीअ जे प्रति, पतीअ जो स्त्रियुनि जे प्रति। एक बार भूपति मन माही, उन राजा के सब सुख मौजूद हुआ, सब संतान हुआ, सब सुख मौजूद हुआ, बस संतान कोन हुई। शौर्य भी, तेज भी, धन इज्जत भी, सब संतान न। ऐं इहो ई ॾाढो वॾो दुख हो। राजा जी उमिरि वञे पई बीतजंदी, राजा खे इहो दुख हो कि अगरि संतान न हूंदी, मूंखां पोइ गद्दीअ ते केरु वेहंदो, केरु राजपाट संभालींदो। अगरि कोई अहिड़ो तेड़ो राज संभालींदो त प्रजा मूंखे गारियूं ॾींदी कि पाण हलियो वियो, अलाए कंहिंखे छॾे, असांजे कर्मनि में छॾे वियो, त उन जे करे मूंखे नरक भोगणो पवंदो। इहा जिम्मेदारी थींदी आहे कि सही
माण्हू सही चयन करे वञे पंहिंजे वारिस जो, अगरि का गद्दी हुजेसि त। महाराष्ट्र में बाल ठाकरे जो एॾो जोर हो हिंदू धर्म में, पर गद्दी ॾेई वियो पुट खे, लाइक हो भाइटियो राज ठाकरे। उन राज ठाकरे ई चयो आहे कि अगरि तव्हां मस्जिदुनि में जोर सां अजान हलाईंदा त असां लाउड स्पीकरनि ते हनुमान चालीसा तव्हांजे साम्हूं जोर सां हलाईंदासीं, न त हटायो इहे मस्जिदनि सां। ऐं हू हुन छा कयो पुट राज ठाकरे जे, उहो हुननि सां मिली वियो। उतां जी आहे नेशनल कांग्रेस, राष्ट्रीय कांग्रेस, ऐं उन्हनि सां मिली करे पंहिंजे पीउ जो सॼो उल्टो कर्म करण लॻो, उन जे उल्टो। त पोइ उहो दुखी थींदो आहे जेको हलियो वियो। त दशरथ खे चिंता, मां को योग्य शासक त ॾेई वञा प्रजा खे, धर्मी राजा राज करे प्रजा सुखी बसे। त इहा हिनखे ॾाढी चिंता। त वियो सिधो गुरु वशिष्ठ ॾे, वशिष्ठ जे आश्रम में। इहा हुई परंपरा कि राजा खे जॾहिं कोई मानसिक दुख संताप हूंदो हो त गुरुअ वटि वेंदो हो। राजनीतिक हुजे त राजा वटि, ॿियो कोई हुजे त ॿिए कंहिं वटि, पर गुरु अहिड़ी शइ आहे जेको मानसिक संताप खां मुक्ति ॾियारींदो आहे। केवल गुरुअ जे द्वार वञी करे रुअण ई असांखे हल्को करे छॾींदो आहे कि कोई आहे जंहिंखे असां ॿुधाए सघूं था। वो राजा गुरु वशिष्ठ जे आश्रम में वियो। गुरु गृह गयो तुरंत महिपाला, चरण लाग कर विनय विसाला, निज दुख सुख सब गुर ही सुनायो। पंहिंजो सॼो दुख राजा गुरुअ खे ॿुधायो, वशिष्ठ खे। वशिष्ठ हुनखे धीरज ॾिनो, चयईंसि तूं आयो ऐं हिकु त हेॾे टाइम खां पोइ, पर तब तूं धैर्य रख, संतान थींदई तोखे। हिकु त दशरथ खे सराप मिलियल हो कि तुंहिंजी मृत्यु पुट जे विछोड़े में थींदी। इहो वशिष्ठ खे यादि हो कि विछोड़ो थींदो माना पहिरीं पुट थींदो। धीरज धर। ऐं वशिष्ठ ब्रह्मा जो ई पोटो हो। त आकाशवाणी जेका थी हुई कि मां रघुकुल में अची दशरथ जे घर जनम वठंदुमि ऐं पंहिंजे सहायकनि सां गॾु, त वशिष्ठ ॿुधाएसि थो तो वटि हिकु न बल्कि 4 पुट ईंदई, पर उन लाइ यज्ञ कराए, पुत्र कामेष्टि यज्ञ। राजा चई जीअं तव्हां चवंदा मां तीअं कंदुमि। वशिष्ठ ऋषिअ श्रृंगी ऋषिअ खे घुरायो। श्रृंगी ऋषिअ जी बि कथा सुठी आहे। उहो कॾहिं शहर में आयो ई कोन हो। श्रृंगी ऋषि ॼाओ बि जंगल में, ऐं जंगल में ॼाओ त हिकु गुफ़ा में ई रहण लॻो। त उन शहर ॾिठो ई कोन हो, माण्हू बि कोन ॾिठा हुआ। कॾहिं कॾहिं कोई पुरुष खणी ॾिठा हुई, शिकारी बिकारी, स्त्रियूं त ॾिठियूं ई कोन हुयूं। पोइ ऋषि उते वॾो थियो, उते रहंदो हो। हिकु राजा ॿियो हो रोमपाद। वो रोमपाद राजा दशरथ जो दोस्त हो। उन राजा खे औलाद कोन हुई, ऐं राजा दशरथ खे हिकु धीअ हुई राम खां पहिरीं। उन दोस्त राजा दशरथ खां धीअ घुरी हुई, ऐं न राजा दशरथ ॾेई छॾी। उनजो नालो शांता। त हाणे उहो राजा जेको रोमपाद हो, उन जे राज में बरसात न पई थिए। त कंहिं उनखे चयो कि अगरि श्रृंगी ऋषि तव्हांजे शहर में अचे न त मींहुं पवंदो। पर उहो ईंदो छो, जोरीअ करे नथा सघो। त ॾाढी उहो हलियनि, हिकु प्लान ठाहियनि राजा खे प्रेम पूर्वक ऋषिअ खे घुराइण जो।
कुछ स्त्रियुनि खे, सुंदर स्त्रियुनि खे मोकिलियो वियो ओॾां झंगल में। ही ऋषि जीअं गुफ़ा मां ॿाहिरि निकितो, उन्हनि स्त्रियुनि खे ॾिसी हैरान थी वियो। ॾिसो, प्रकृति पंहिंजो कमु कंदी आहे। जेको आकर्षण जो नियम आहे प्रकृतिअ जो, कोई भली गुफ़ा में लिखो वेठो हुजे, पर प्रकृति पंहिंजो कमु कंदी। हुननि स्त्रियुनि खे ॾिसी करे खींचजण लॻो उन्हनि जे तरफ़, पर हिनखे कुझु बि ज्ञान न, स्त्री छा थींदो आहे, पुरुष छा थींदो आहे, पर वणेसि पियो हिनखे स्त्रियुनि सां ॻाल्हाइण, उन्हनि जो खिलण कि उन्हनि सां ॻाल्हाए। पोइ स्त्रियूं चवनि असां हाणे वञूं था, सुभाणे ईंदासीं। ही मायूं हली वयूं, ही इंतजार करण लॻो कि मूंखे हिननि सां सुठो पियो लॻे ॻाल्हाइण, अच्छा लॻ रहा था। वरी ॿिए ॾींहुं आयूं, ही ॾाढो ख़ुशि, मन में हिकु स्फुरणा, हिकु उत्साह, हिकु प्रेम। ऐं इहो सृष्टिअ जो नियम आहे, परमात्मा जी भी इच्छा आहे कि तव्हां प्रेम पूर्वक जियो, संसार में रहो, गृहस्थ में रहो, पोइ इहो यात्रा पूरी करे पोइ मुक्ति ॾे वञो। ही डायरेक्ट कि कोई माण्हू चए ॼमण सां ई वैरागी थी वञा, संसार ॾिसां ई न, इहो पॉसिबल ई कान्हे। त हाणे धीरे धीरे उहे स्त्रियूं अचण लॻियूं। पोइ उहे चवनिसि थियूं कि हू पुछनि तो ऋषि तव्हां किथे रहंदा आहियो? ही चवनिसि थियूं असांजो बि आश्रम आहे, जीअं तव्हांजो ई आश्रम आहे न, असांजो थोरो परे आश्रम आहे, हलो हुते। पोइ ऋषि उन्हनि सां वियो। शहर में जीअं ई पहुतो, ऋषि संत जे चरण पवण सां ई, सचे संत जे चरण पवण सां उहा बरसात त थींदी आहे जेका मन जो बेचैनी दूर करे छॾे, अशांत मन खे शांत करे छॾे, मन जो मुंझारो मिटाए छॾे। उन राजा जे नगर में बारिश पवण लॻी। पोइ वरी राजा पाण अॻियां आयो ऋषिअ खे, चई साईं, राजा सोची ही नाराज न थी वञे कि हिन कीअं मूंखे फासायो आहे घुराइण जे लाइ। त राजा ॾाढो प्रेम पूर्वक चईंसि, मुंहिंजी धीअ आहे शांता, उनखे स्वीकार कयो, उन सां शादी कयो। पोइ ऋषिअ शादी कई। उहो श्रृंगी ऋषि अचे अयोध्या में, यज्ञ कराए पुत्र कामेष्टि, त राजा खे जरूर पुट थींदो, इहा सलाह ॾिनी वशिष्ठ ऋषि। ऐं श्रृंगी ऋषिअ खे घुरायो वियो, उन यज्ञ करायो, पुत्र कामेष्टि यज्ञ थियो। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। राम सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम। भगत सहित मुनि आहुति दीने, प्रगट अग्नि चरु कर लीने। राम सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम। हाणे को मन में मुंहिंजे वीचार प्रश्न थो अचे कि हवन शुरू थियो त रावण खे ख़बर न पई हूंदी ऐं उहो अची करे तहस नहस करण लाइ न आयो हूंदो, पर ईअं थियो कान। अनेक इन जा जवाब थी सघनि था। हिकु त रावण खे कोन ख़बर पई, हिकु इहो जवाब। ॿियो, रावण हिननि सां उलझंदो कोन हो रघुवंश सां।
दशरथ सां आमने सामने थियो हो रावण, लड़ाई थी हुई ॿिन्हिनि जी। ऐं ईअं बि चवंदा आहिनि कि रावण खे इहा ख़बर कंहिं ॿुधाए छॾी कि तोखे मारण वारो दशरथ जो पुट थी करे ईंदई, तॾहिं लड़ाई करण आयो अयोध्या ते। पर दशरथ बि घटि कोन हो, उन बि कढी छॾिया ब्रह्मास्त्र वग़ैरह। त ब्रह्मा विच में आयो ऐं रावण खे चई पंहिंजो भलो तो चाहीं, चुपचाप हली वञ, न त पहिरियों ई मरी वेंदे, मरण खां पहिरियों न मरी वञे। ईअं न राम खां पहिरीं दशरथ मारे छॾई, वञ सुख भोग वञी, अञा अथई तुंहिंजे भाग में थोड़ा सुख भोग। त उहो हली वियो हो। अनेक जवाब आहिनि। यज्ञ थियो हो, भगवान अगर चाहे त छा नथो थी सघे, आखिरी जवाब ही हो आहे, हू अगर चाहे। मथुराम जा ये पहरेदार सुम्ही पिया ऐं कृष्ण निकिरी हली बि वियो, छा नथो थी सघे। त हिते हवन थियो, यज्ञ थियो ऐं साल हलियो वो यज्ञ। पोइ यज्ञ पूर्ण थियण ते उन मां हिकिड़ो यज्ञ पुरुष प्रगट थियो, प्रगटे अग्नि, अग्नि देव प्रगट थियो। उन जे हथ में खीरणीअ जो पात्र हो, खीरणी ॾिनई राजा खे। उन राजा खीरणी ॾिनी पंहिंजे 3 ज़ालुनि खे, भई विरहाए खणो। अधु खीरणी कौशल्या खे ऐं ॿियो अधु जेको बचो उन मां अधु कैकईअ खे ऐं बाक़ी जेको अधु बचो उन जा 2 हिस्सा करे सुमित्रा खे। त सुमित्रा खे 2 पुट थिया, शत्रुघ्न ऐं लक्ष्मण। कैकईअ खे भरत, कौशल्या खे राम। तबहि राय प्रिय रानी बोलाई, कौशल्या दी तहां चली आई। अर्ध भाग कौशल्य दीना, उभय भाग आधे कर कीना। कैकई कह निरपसो दयो, रहो सो उभय भाग पूर भयो। त ईअं खीरणी विरहाई वई। पोइ सभु गर्भवती थी वयूं। हाणे गर्भवती त थी वयूं, पर मतां कोई ज्ञानी वरी चए कि भगवान त गर्भ में ईंदो ई कान्हे, जन्म वठंदो ई कान्हे, त वो टेंशन न पालतू। हुनखे जेको करणो आहे, या ईअं सम्झो हुनखे महसूस थियो कि मां गर्भवती आहियां, पोइ भगवान प्रगट थियो। पर ईअं हिन में खणी हलो 3 राणियूं गर्भवती थियूं ऐं जंहिं ॾींहं खां गर्भवतियूं थियूं तंहिं ॾींहं खां सकल लोक सुख संपत्ति छाए। वातावरण ॾाढो सुंदर थी वियो, चारों तरफ सुंदर वणंदड़ वातावरण थी वियो, जेको ॿुधाए न सघिजे, वणंदड़ वातावरण। चौक पुराओ माटी रंगाओ, चौक पुराओ माटी रंगाओ। आज मोरे पिया घर आएंगे, आज मोरे हेरी सखी मंगल गौरी, हेरी सखी मंगल गौरी। धरती अंबर सजाओरी, धरती अंबर सजाओरी। आज उतरेगी पी की सवारी, आज उतरेगी पी
से देखूं मैं तो प्यारी, उनकी छब से देखूं मैं तो प्यारी। लक्ष्मी जीवारो नजरे उतारो, लक्ष्मी जीवारो नजरे उतारो। आज मोरे पिया घर आएंगे, आज मोरे पिया घर आंगन है परियों ने घेरा, आंगन आंगन है परियों ने घेरा। अनहद नाद बजाओ रे सब मिल, आज मोरे पिया घर आएंगे, आज मोरे पिया घर आएंगे, आज मोरे पिया घर आएंगे। गोस्वामी तुलसीदास लिखे तो, मंदिर में सब राजे रानी, शोभाशील तेज की खानी। जय जेको कौशल्या जो महल हो उनखे तुलसीदास मंदिर थो चए। ऐं मां तव्हांखे ॿुधाइण चाहींदुमि, अॼु उन ई जॻह ते राम मंदिर ठही रहियो आहे, जेको कौशल्या जो महल हो। तुलसीदास पहिरीं लिखी छॾियो मंदिर, मंदिर में सब राजे रानी, शोभा सहित शोभाशील तेज की खानी। हाणे समय बीतजण लॻो ऐं पोइ उहा वेला आई, उहा घड़ी आई जॾहिं भगवान खे प्रगट थियणो हो। जोग लगन ग्रह बार तिथि, सकल भय अनुकूल। ज्योतिष जे हिसाब सां जेको पंचांग थींदो आहे, जोग लगन ग्रह वार तिथि, उहे सभु सुठा सुठा गॾु थिया। ऐं मां ॿुधाइण चाहींदुमि, उहा हीअ ई घड़ी हुई जंहिं घड़ीअ में असां सभु गॾु थिया आहियूं। चेट जो महीनो, मधुमास हिनखे चइबो आहे। नौमी तिथि, नौमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता। शुक्ल पक्ष मध्य दिवस, ॾींहं जो मध्य बिल्कुल दोपहरी, अति शीत न घामा, न ॾाढी गर्मी ऐं न ॾाढी थधि, मध्य जो मौसम, मध्य जो ॾींहुं, अहिड़ो समय शीतल पावन काल लोक विश्रामा। जेॾी महिल सभु माण्हू सुम्हिया पिया हूंदा आहिनि, ॾींहं जो बि सुम्हंदा आहिनि न, त ही सुम्हण जो टाइम आहे। माण्हू सभु सुम्हिया पिया हुआ अयोध्या जा, ॾींहं जो टाइम, रोटी पाणी खाई। पावन काल लोक विश्रामा, शीतल मंद सुरभ बहबाओ,
हर्षित सुर संतन मन चाऊ। सुंदर हवा हलण लगी, संतन जे मन में उत्साह थियण लॻो कि हाणे वो अची वियो धर्म जी रक्षा करण वारो। ॾिसो, भोग भोगण वारे माण्हूअ खे जेतिरा भोग सुठा लॻंदा आहिनि न, संत खे उन भोगन खां वधीक आत्मिक आनंद सुठो लॻंदो आहे, भगवान जी कथा सुठी लॻंदी आहे। तव्हां भाग्यशाली आहियो जो बैरागढ़ में रहो था, जिते सत्संगनि जी कमी कान्हे, न त अहिड़ा अनेक शहर आहिनि जिते सत्संग कान्हे। उन्हनि खां पुछी ॾिसो उन्हनि जी कहिड़ी ज़िंदगी आहे, सभु हूंदे बि दुखी। ऐं फॉरेन जा माण्हू त अञा दरिद्र आहिनि, अञा बदनसीब आहिनि। फॉरेन में सत्संग कान्हे ऐं उहो रिजल्ट बि अची रहियो आहे। हिकु कविता मुंहिंजे मोबाइल में आहे, ॾाढी सुंदर, सिंधीअ ते कंहिं लिखी आहे कि असां छा मां छा थी वियासीं, सत्संग निकिरी वियो। त संतन महात्माउनि खे केवल ख़ुशी थींदी आहे सत्संग मिलण ते। त हर्षित सुर संत मन चाऊ, संतन जे मन में प्रसन्नता थियण लगी। बन कुसुमित गिरिगन मन यारा, स्रवही सकल सरिता अमृत धारा। सुंदर पहाड़न ते मणियूं अचण लगियूं, नदियुनि में अमृत धारा वहण लगी। ब्रह्मा देवताउनि खे घुराए करे चयो कि वञो अयोध्या में वञी ऐं स्वागत करे अचो, भगवान अचण वारो अथव। उन्हनि अची करे बर्ष सुमन सु अंजुलि साजी, गह गह गगन दुम भी बाजी। उत्साह सां प्रेम पूर्वक देवताउनि जेको आहे गुलनि जी वर्खा कई अयोध्या जे मथां। ऐं देवता उस्तति करण लगा, उस्तति करे उहे हलिया विया। सुर समूह बिनती कर पहुंचे निज निज धाम, जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। सभु माण्हू सुम्हिया पिया आहिनि पंहिंजे पंहिंजे घर में। हेॾा कैकई पंहिंजे रूम में वेठी आहे। हिन ई समय में भगवान उनखे दर्शन, भगवान प्रगट थियो, पर चतुर्भुज रूप। कौशल्या के हाणे कौशल्या भगवान के साम्हूं ॾिसी प्रसन्न भी थी वई ऐं उस्तति थी करे। उहा उस्तति अचो असां ॿुधूं। भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तन घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण बनमाला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम। कह दे कर जोरी स्तुति तोरी, कही विधि करो अनंता। माया गुण ज्ञाना तीत अमाना, वेद पुराण भनंता। करुणा सुख सागर सब गुण आगर, जेहि गावे श्रुति संता। सो मम हित लागी जन अनुरागी, भयो प्रगट श्रीकंता। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम।
दासी यह उपहासी, सुनत धीर मति फिर न रहे। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विध कीन चहे। कहे कथा सुहाई बात बुझाई, यही प्रकार सुत प्रेम लहे। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 जो तात यह रूपा, की जैसी सुलीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनुपा। सुन बचन सुजाना रोदन ठाना, होए बालक सुरभूपा। यह चरित जे गावही हरिपद पावही, तेन परहि भव ऊपा। यह चरित जे गावही हरिपद पावही, तेन परहि भव ऊपा। जने वो भगवान प्रगट थियो, कौशल्या माता तो स्तुति कई, हे प्रभु ता पेरी तुलसीदास लिखे तो वो चैन भुजाउन वारो हो ऐं श्याम शरीर हो, अस्त्र शस्त्र धारण कयल हो, आभूषण पातल हो। हथ जोड़े करे कौशल्या चएस थी कि हे प्रभु मां खिला भी थी खुश भी थी थिया कि जेको ब्रह्मांड नायक आ वो अॼु मूं वटि आयो आहे। असां सामान्य स्त्री पुरुष इहा स्तुति करे थी, पर चएस थी कि मां चाहियां थी कि मूंखे चतुर्भुज रूप वारो पुटु कोन खपे, अहिड़ो पुटु कोन खपे जो मां हुनजे अॻियां हथ जोड़े बीठी हुजां, मूंखे पुटु खपे। त हिन करे इहो रूप हटाए करे तव्हां ॿार थी वञो। तॾहिं भगवान चयो ओके। भगवान नंढड़ो ॿार थी वियो, ॿार त थियो पर ॿार त रोअंदो आहे, ही रोए ई न। त कौशल्या चएसि थी रो, हाणे रोअणो बि अथई, संसार खे ॾाढो रोअंदे ॾिठई न, हाणे खुदि रोई ॾेखार। ऐं सच में भगवान राम उहे सभु दुख ॾिठा जेको हिकिड़ो आम इंसान ॾिसंदो आहे। उन ॾेखारियईं कि आम इंसान कठिनाइयुनि में बि कीअं जीए, कीअं हली सघे थो। उतां खां उन राम रोअण जो शुरू कयो। सॼे महल में आवाज पहुची वियो। दाईअ चई मुंहिंजी त ज़रूरत ई कोन पई, मुंहिंजो त इनाम छुटो। पर उहा पहिरीं पहुची वई ऐं वाधायूं ॾियण लॻी ऐं वञी दशरथ खे चयईं कि अरे वाधायूं हुजनव राजन, तव्हांखे पुटु ॼाओ आहे। ऐं दशरथ ॾाढो प्रसन्न थियो ऐं हिते बि प्रसन्नता थी रही आहे पाण खे बि कि भगवान अॼु प्रगट थियो आहे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। सारी संगत खे लख लख वाधायूं इन जन्म जो। सब खुशी मनायो श्री राम आयो, सब खुशी मनायो श्री राम आयो, श्री राम आयो।
दूर करण लाए, दूर करण लाए, दुख दूर करण लाए, सुख धाम आयो, ओ सुख धाम आयो, सब खुशू मनायो, श्री राम आयो, खुशू मनायो, श्री राम ओ सब खुशू मनायो, श्री राम आयो। खुश था अयोध्या जा नर नारी, सबनी जे दिल में आहे बहारी, दिल में आहे बहारी, रखी सिख शरधा, सिरड़ो निवायो, ओ सिरड़ो निवायो, सब खुशू मनायो, श्री राम आयो, खुशू मनायो, देवी देवता भी आया दर्शन करण, शिव ब्रह्मा इंद्र आया बधाइयों दियण, होकर बुलंद वर्खा, जय जय मनायो, ओ जय जय मनायो, सब खुश मनायो, श्री राम आयो, सब खुश मनायो, श्री राम आयो। नालो मिठो राम जो कदे न विसारियो, राम जो कॾहिं न विसारियो, मन जे मंदिर में श्री राम विहारियो, जे मंदिर में श्री राम सब मिली आनंद, जन्म ॾींहुं मल्हायो, जन्म ॾींहुं मल्हायो, सब खुश मनायो, श्री राम आयो, दुख दूर करण लाए,
वाधायो वाधायो लख लख वाधायो राम जे जन्म जा लाता थगायो हो खुशियों मनायो वाधायो वाधायो लख लख वाधायो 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 लख लख वाधायो कंधो पाण पेर भू अची कार्य पूरो ओनक पाण खणंदो साईं समूरो थींदा लाया सजाया झुमरू थपायो झुमरू थपायो वाधायो वाधायो लख लख वाधायो प्रभु कई कृपा जो आहे हुअ कई कृपा आनंद गुरु दर कमी काई नाहे कर सेवा पाए मेवा पंहिंजो भाग ठायो ओ पंहिंजो भाग ठायो वाधायो वाधायो लख लख वाधायो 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 लख लख वाधायो भगवान राम प्रगट थियो आ अॼोके ॾींहं ते गंगा धाम में बि प्रगट थियो आ अयोध्या में त थियो त उन ॿार रोअण शुरू कयो सॼे राजमहल में वाधायूं वाधायूं थियण लॻियूं राजा दशरथ गुरुअ खे घुराए करे ऐं ॿुधायो कि अचो साईं पुट ॼाओ आ हिकु न 4 ॿार थिया टिनिनि राणियुनि खे सॼे नगर में खुशियूं मनाइण लॻा दशरथ पुत्र जन्म सुन काना मानव ब्रह्मानंद समाना परम प्रेम मन पुलक शरीरा चाहत उठन करन मत धीरा पंहिंजो पान खे कंट्रोल पियो करे राजा दशरथ बाक़ी ख़ुशि त ॾाढो हो सोच उनखे गुरुअ ॿुधायो कि भगवान तुंहिंजे घर आयो अथई राजा की इहा ख़ुशी कि जाकर नाम सुनत शुभ होई मोरे ग्रह आवा प्रभु सोई जंहिंजो केवल नालो ॿुधण सां ई कल्याण थींदो आहे उहो भगवान मुंहिंजे घर आयो आहे त राजा बैंड बाजा घुराया परमानंद पूर मन राजा कहा बोलाए बजावो बाजा त बाजा वॼण लॻा माण्हू नचण लॻा पोइ जेका बि क्रिया थींदी आहे छठीअ खां पहिरीं जेका मंत्रोच्चार उहो वशिष्ठ गुरुअ कराराया सॼे नगर में माण्हू दान पुण्य करण लॻा नगरवासी ऐं जेको दान वठे पियो उहो बि एॾो ख़ुशि जो उहो ॿिए खे पियो दान करे छॾे त कोई दान वठण वारो कोन रहियो ॾियण वारा सभु निछावर करण वारा एॾी ख़ुशी सभिनीनि खे त सॼे अयोध्या में आनंद पिया थियनि उत्सव पिया थियनि ख़बर ई न पई पए समय जी अनेक उत्सव थिया कैकई सुमित्रा दो सुंदर सुत जनमत भयो कैकईअ ऐं सुमित्रा बि ॿारनि खे जनम ॾिनो त अवधपुरी सो है एही भांति प्रभु ही मिलन आई जन राती अयोध्या ईअं पई सूहे ॼण राति ॾींहं सां मिलण थी चाहे हाणे राति ॾींहं सां त मिली कोन सघंदी पर संझा थी वेंदी आहे त अयोध्या में वातावरण अहिड़ो थियो
ॼण संध्या जहिड़ो, न उस न रात। अगर धूप बहु जन अंधियारी, उड़े अंबीर मनो अर नारी। त अयोध्या में माण्हू उत्सव पिया मनाइनि, ख़ुशी पिया मनाइनि। असां बि हिते मनाए रहिया आहियूं। प्रभु श्री राम धरतीअ ते अॼोके ॾींहं ते आयो। असांजी श्रद्धा ऐं भावना आहे कि हिते बि आयो आहे ऐं असांजी रक्षा कंदो, असांजे धर्म जी रक्षा कंदो, असांजे ईमान जी, असांजे मनुष्यता जे मानवीय मूल्यनि जी रक्षा कंदो। असांजो जेको आचरण भ्रष्ट थी चुको आहे भीतर, लोभ मोह अहंकार जो, उन्हनि असुरनि खे नाश कंदो। इहा असांखे कामना आहे। त अचो अञा ख़ुशी मनायूं, थोड़ी देर पोइ आरती कंदासीं ऐं पोइ भंडारो ग्रहण कजो। झूलाया झूलन में, झूलाया पींघन में, झूलाया झूलन में, झूलाया पींघन में। जुग जुग जिए मुझो प्रभु प्यारो, जुग जुग जिए मुझो प्रभु प्यारो। बसे सदाई नेड़न में, बसे सदाई नेड़न में। ओ झूलाया झूलन में, झूलाया झूलाया झूलन में, झूलाया। कोसो कन्हे वाव लगे ना, खुश रही खुशहाल साई। कोसो कन्हे वाव लगे, खुश रही खुशहाल साई। संतन जी आशीष तोते, जीती हर बाजी सदाई। झुलाया झूलन में, जुग जिए मुझो प्रभु प्यारो, जो प्रभु प्यारो। बसे सराई नेड़न में, झुलाया झूलन में, झुलाया पींघन में। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Prabhu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you। खुशी जी लहर चौधारी, झूमे
संगत सारी वञा सतपुर तां बलहारी। कोई गीत गाए कोई पियो दिल वॼाए कोई गॾु नची कोई पियो भाग बणाए। जंहिंखे पई मां चाहियां तंहिंखे साम्हूं थी पायां। जंहिंखे मां पई चाहियां तंहिंखे थी साम्हूं पायां। आया मां ख़ुशि आहियां हो गाया पई गीत गाया नची पे फेर पाया। ॾाढे आनंद में आया हो जो साईं घर आयो। ओ साहेड़ियूं मुंहिंजो राम घर आयो। मुंहिंजो प्रभु घर आयो। मुंहिंजो साईं घर आयो। हैप्पी बर्थडे टू यू। हैप्पी बर्थडे टू यू। हैप्पी बर्थडे टू। हैप्पी बर्थडे टू यू। त असां हुनजो हैप्पी बर्थडे मनाईंदासीं राम जो केक कटे करे। हाणे ॾाढा इन में थोरी नेतागिरी कंदा आहिनि कि भाई केक तव्हां कैंची इन छुरीअ सां न कटणु खपे पाण खे। हिकु ॻाल्हि ॿुधायो, केक जी कटण जी नकल किथां खईंसीं? ॿिए जी खईंसीं न। त जॾहिं केक उन्हनि जी खणी सघूं था कटण जी परंपरा, बाक़ी उन्हनि जी छुरी नथा खणी सघूं, केॾी बेवकूफ़ी जी ॻाल्हि आहे। अगर नकल कयूं ई था कि केक कटियूं ई था त छुरीअ सां छो न? मां इन जो अर्थ इहो थो कयां कि भगवान राम छा कयो? भगवान राम धनुष खणी करे दुष्टनि जो संहार कयो न। असां छुरी खणी करे हिन केक खे ईअं कटींदासीं जीअं राम रावण ऐं ॿियनि असुरनि खे नाश कयो। असांजे लाइ इहो प्रतीक आहे हिन जो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। तूं कर। असां हिते वेही करे कथा ॻाईंदा आहियूं त असांखे अधिकार आहे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। त सभिनि खे लख लख वाधायूं। वाधायूं तॾहिं सार्थक आहिनि जॾहिं तव्हां राम जे आदर्श ते हलो ऐं आसुरी वृत्तीअ खे नाश करे छॾियो त ख़ुशि रहंदा, प्रसन्न रहंदा, आनंदित रहंदा। त भगवान जी कृपा सभिनि जे मथां बणी रहे, पंहिंजी भक्ति असांखे प्रदान करे। इहो चई करे असां अॼु रामनवमी जो सत्संग हिते विराम था ॾियूं। आरती कंदासीं भगवान राम जी, तंहिंखां पोइ भंडारो ग्रहण कजो। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। आरती की जय राजा रामचंद्र जी की। आरती की जय राजा रामचंद्र जी। आरती की जय राजा रामचंद्र जी की। हर हर दुष्ट दलन सीतापति जी की। पहली आरती पुष्प की माला। पहली आरती पुष्प की माला। पहली आरती पुष्प की माला। काली नागनाथ लाए गोपाला। काली नागनाथ लाए गोपाला। आरती की जय राजा रामचंद्र जी की। आरती की जय राजा रामचंद्र जी। हर हर दुष्ट दलन सीतापति जी की। दूसरी आरती देवकी नंदन। दूसरी आरती देवकी नंदन। भक्तो बारन कंस निकंदन। भगतो बारन कंस निकंदन। आरती की जय राजा रामचंद्र जी की। आरती की जय राजा रामचंद्र जी। आरती की जय राजा रामचंद्र जी की। तीसरी आरती त्रिभुवन मोहे। तीसरी आरती त्रिभुवन मोहे।
रत्न सिंहासन सीताराम जी सोहे, रत्न सिंहासन सीताराम जी सोहे। आरती की जय राजा रामचंद्र जी की, आरती की जय राजा रामचंद्र जी की। चौथी आरती चौं जुग पूजा, चौथी आरती देव निरंजन स्वामी और न दूजा, देव निरंजन स्वामी। आरती की जय राजा रामचंद्र जी की, आरती की जय राजा रामचंद्र जी। पांचवी आरती राम जी को भावे, पांचवी आरती राम जी का यश श्री नाम देव गावे, राम जी का यश श्री नाम देव गावे। आरती की जय राजा रामचंद्र जी की, आरती की जय राजा रामचंद्र जी। हर हर दुष्ट दलन सीतापति जी की, दुष्ट दलन सीतापति जी की। आरती की जय राजा रामचंद्र जी की।